संगवारी हो, सादर जय जोहार। मैं हूं मिनेश कुमार साहू, गंडई, जिला राजनांदगांव ले। अउ सन 2007 म 27 नवंबर के ये हमर विधानसभा म ये विधेयक आए रहिस हे, छत्तीसगढ़ में राजभाषा आयोग बनाना हे। अउ वो विधेयक ह 28 नवंबर के लागू हो गे, विधेयक पास हो गे। वो दिन ले ये राजभाषा आयोग के दिन ला आज से मानत हन। लेकिन हम देखथन कि ये राजभाषा आज भी नहीं बन पाए हे, राजकाज के भाषा नहीं बन पाए हे। तो मोर अंतस ले पीरा निकलथे, महतारी भाखा रोथे, त कहिथे, "जिहाँ के मन जागिन, तिहाँ के मन पागिन, जिहाँ के मन जागिन, तिहाँ के मन पागिन, अउ हमर बेरा कब आही, अउ लतकत हावे 20 बछर ले, अउ कतका लतकाही।" अरे भाखा रोथे किल्हर किल्हर के, भाखा रोथे किल्हर किल्हर के, कोन मोर बीड़ा उठावे, अउ जोन बेटा ला मानेंव हितवा, वो मुहीच ला दुर्रावे। अउ मान ले कहना छत्तीसगढ़िया, अउ मान ले कहना छत्तीसगढ़िया, नहीं तो तोर भाखा बिसराही, अउ लतकत हावे 20 बछर ले, अउ कतका लतकाही। अरे अब खाही पड़ही गुजराती, अब खाही पड़ही गुजराती, अउ कतको जगह म उड़िया, अउ तोर भाखा ह लांघन मरही, जस अन बिन जुच्छा हड़िया, अउ घर के दाई भूख म रोही, घर के दाई भूख म रोही, त तोला कोन कुकुरहा भाही, अउ लतकत हावे 20 बछर ले, अउ कतका लतकाही। अउ बिपत के बादर बगरत हवे, बिपत के बादर बगरत हवे, कतका दिन रोना परही। जागव हितवा छत्तीसगढ़िया, तब राज ह जगमग करही। अउ पढ़ई लिखई अउ गोठ बात, पढ़ई लिखई अउ गोठ बात, सब माई भाखा हो जाही। तभेच तो महतारी के संसो ह गौकिन सिरतोन मा थिराही। सब मया के गीत लगाही, तब मोर भाखा पोट्ठाही। तब मैं कहिथंव, मोर माटी, मोर भाखा, संझा बिहनिया नवावं दाई माथा, मोर माटी, मोर भाखा। जय जोहार।